Rabobank, a reason for your success. नेपा बुखेजी निसा प्रजापति पाखे जोजलपा नाप लस्कुस दक्क सिबे नापा थौया मुमु बुख भ्रष्टाचार नियन्त्रणे राज्य अझ सक्रिय जुई मागु आवश्यकता दुगु उपप्रधानमन्त्री सिंह धापु शान्ति सुरक्षा सुदृढ यायत छुन कथया सहमति मयाएको गृहमन्त्री धापु अर्थमन्त्री व अमेरिकी सहायक विदेश मन्त्री लु तथी आर्थिक ग्वाहाली अपयकेको बारे सहलह लेबनान मन्त्री परिषद लितानी खुसिया दक्षिणे सेना परिचालन यात चेल्सी टोटनह्याम यात 4-3 गोल बुकल You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. नमस्ते। नेपालमा करिब 1.25 करोड बालबालिका छन्। अझै पनि नेपालमा बालबालिकाहरूको मृत्युदर उच्च छ। हामी काठमाडौँ इन्स्टिट्युट अफ चाइल्ड हेल्थ क्युच मार्फत बाल स्वास्थ्यमा काम गर्न चाहन्छौँ। डाक्टर भगवान कोइरालाको भोगाई र अनुभवको आत्मवृत्तान्त पुस्तक हृदयको विशेष संस्करण उहाँको हस्ताक्षर सहित बजारमा उपलब्ध छ, जसको सबै आय नाफा रहित संस्था कियोर्चलाई जानेछ। कियोर्चद्वारा 7 प्रदेशमा स्थापना हुन गइरहेको बाल अस्पताल मध्ये दमकमा चाँडै सञ्चालनमा आउँदैछ भने काठमाडौँको बुढानीलकण्ठमा निर्माणाधीन छ। हरेक नेपाली बालबालिकासम्म गुणस्तर स्वास्थ्य सेवा पुर्याउने उद्देश्य रहेको यस परोपकारी कार्यमा सहभागी हौं र कियोर्चको स्थापनामा सहयोग गरौं। नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी। मेरो विश्वास, मेरो निरन्तरता, जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। नेपाल फाइनान्स लिमिटेड। आपु अङ्क बुख उपप्रधानमन्त्री व शहरी विकास मन्त्री प्रकाशमान सिंह भ्रष्टाचार नियन्त्रणे राज्य अझ सक्रिय जुई मागु आवश्यकता दुगु धाया दिगुदु अन्तर्राष्ट्रिय भ्रष्टाचार विरोधी दिवस या लस्ता थौ येले जुगु छगु ज्याझो या त सम्बोधन यासे वेकल उगु ख धाया दिगु ख वेकल प्रवृत्ति या विकास लिसे भ्रष्टाचार या स्वरूप न जटिल जुजु वनाचुङ्गुली राज्य अझ सक्रिय जुई मागु धाया दिल वेकल भ्रष्टाचार छगु संगठित अपराध जुगुली भ्रष्टाचार लोकतान्त्रिक संस्था या त न कमजोर याइगु धाया दिल वेकल भ्रष्टाचार निर्वाचन प्रणाली या त लिच्चो लाकिगु हो राजनीतिक अस्थिरता बोल्लनिगु समस्या पहिचान याना समस्या समाधान या त मंका कुत आवश्यक जुगु ख न्याथना दिल वेकल सुशासन कायम याना उपभोक्ता या त सुलभ ढंग सेवा बिगु राज्य या मु दायित्व जुगु हो सुशासन या निम्ति भ्रष्टाचार नियन्त्रण हो नैतिकता प्रवर्धन अत्यावश्यक शर्त जुगु धाया दिल वेकल भ्रष्टाचार नियन्त्रण याना सभ्य समाज निर्माण या राज्य या फुक्क जिम्मेवार संयन्त्र निकाय हो अधिकृत पिन्छ थगु जिम्मेवारी अझ अप्पो जिम्मेवारी पूर्वक पुअङ्केगु गम्भीरता पूर्वक प्रतिबद्धता पोङ्के मागु दया दिल भ्रष्टाचार एउटा संगठित अपराध हो। भ्रष्टाचारले प्रजातान्त्रिक संस्थाहरूलाई पनि कमजोर पार्दछ। घुसखोरी र अनियमिततालाई बढावा दिएर आर्थिक विकासलाई सुस्त बनाउँछ र निर्वाचन प्रणालीलाई प्रभावित गरी राजनीतिक अस्थिरता पनि बढाउँछ। यस प्रकारका समस्याको पहिचान गरी समस्या समाधान गर्नको लागि साझा प्रयासको रूपमा संयुक्त राष्ट्र सङ्घका सदस्य राष्ट्रहरूले भ्रष्टाचार विरुद्धको महासन्धि पारित गरी कार्यान्वयन गर्ने प्रतिबद्धता व्यक्त गरेका छन्। भ्रष्टाचार निवारणका लागि विभिन्न कार्यहरू गर्न, भ्रष्टाचार विरुद्ध लड्न र भ्रष्टाचार
रोक्नुको साथै सदाचारमा लाग्ने एवं भ्रष्टाचार विरुद्ध जनचेतना अभिवृद्धि गर्ने लगायतका कार्यका सन्दर्भ भ्रष्टाचार विरुद्धको दिवसको विशेष महत्त्व रहेको छ। गृहमन्त्री रमेश लेखक शान्ति सुरक्षा बल्लाकेत माथ हत्या निकाय या त छुन कथया सम्झौता मयायत निर्देशन बियादिगुदु कर्णाली प्रदेश राजधानी वीरेन्द्रनगरे सोमबा गोसागोगु ज्याजोले वेकल शान्ति सुरक्षा बल्लाकेत छुन सम्झौता मयायत सुझाव बियादिगु ख देशे अस्थिरता वे धुङ्का थो सरकार गठन जुगु वेकल धयादिगुदु यथास्थितिय निम्ति सरकार देका चुनागु व अपाल विषयत गृह मन्त्रालय लिसे स्वानाचोङ्गुली माथ हत्या निकायत न होसियार जुइमागु वेकया धापुदु दुर्घटना लागु वास अपराध फिया अवैध उत्खनन तक गृह मन्त्रालय अन्तर्गत वेगु जुगुली थुपी विषयस होसियारी पूर्वक ज्यायाय मागु आवश्यक जुगु धागुदु आ आर्थिक बुख सत्तारूढ दल नेपाली काङ्ग्रेस पार्टीय केन्द्रीय दुज उमेश श्रेष्ठ यात कोषाध्यक्ष पारित यागुदु पार्टीय प्रवक्ता डाक्टर प्रकाश शरण महत नाय शेरबहादुर देउवा मनोनीत यागु पार्टीय केन्द्रीय दुज तक जुयादिम श्रेष्ठ यात काङ्ग्रेस केन्द्रीय कार्य समितिय सोमवा चोङ्गु बैठक कोषाध्यक्ष बहुमत पारित यागु जानकारी बियादिगु ख वेकल बैठके बीआरआई परियोजना बारे न सहलह जुगु जानकारी बियादिगुदु बीआरआई अन्तर्गत आयोजना कार्यान्वयन जुइबले जक अनुदान कायगु निर्णयस पार्टी अडिक जुगु वेकल धयादिगुदु वेकल प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली चीन भ्रमण इले जुगु सहायता वित्त पोषण त्यासा जक मकुसे अनुदान न जुगु धयादिसे पार्टी नापा निसे अनुदान जक स्वीकार यायगु अडान कायम यानागु धयादिल पहिलो त कोषाध्यक्षमा उमेश श्रेष्ठजीलाई जुन हाम्रो पार्टी सभापतिले विधान बमोजिम प्रस्तावित गर्नुभएको थियो त्यो प्रस्तावलाई अनुमोदन गर्यो। बीआरआईको सन्दर्भमा पार्टीको कार्य सम्पादन समितिले पहिला नै यो समझदारी हुनुभन्दा अगाडि नै अनुदान स्वीकार गर्ने अहिले ऋण स्वीकार नगर्ने जुन चाहिँ निर्णय हाम्रो पार्टीले गरेको थियो। उपप्रधान व अर्थमन्त्री विष्णु प्रसाद पौडेल व अमेरिकी सहायक विदेश मन्त्री डोनाल्ड लुबे दथुई शिष्टाचार भेटवार्ता जुगु ख सोमबार अर्थ मन्त्रालयसँग जुगु बैठके आर्थिक ग्वाहाली एमसीसी व यूएसएड अन्तर्गत आयोजना या प्रभावकारी कार्यान्वयन विकास वित्त निजी क्षेत्र लगानी लगायत विषय सहलह जुगु ख उप प्रधानमन्त्री व अर्थमन्त्री पौडेल नेपालले राजनीतिक स्थिरता दुगु कारण आर्थिक समृद्धि हे मु प्राथमिकता लागु हो उकिया निम्ति नेपालले अमेरिकी ग्वाहाली थप विस्तार याय मागु इनाप याना दिगुदु अर्थमन्त्री पौडेल व सहायक परराष्ट्र मन्त्री लु दथुई जुगु नाप्लाय ज्यालिपा अर्थ मन्त्रालय अन्तर्गत अन्तर्राष्ट्रिय आर्थिक ग्वाहाली समन्वय महाशाखा महासचिव धनीराम शर्मा सन् 2019 थी योजना त गु कथ चले याएगु धैगु खे सहलह जुगु जानकारी बियादिल नेपा बुखे पल्ख दिपा You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. चौकन्दबु शनिबापतिक बनिसिया गुताइले पुनः प्रसारण शनिबा बनिसिया झिन्छताइले आइतबा सुथसिया झिन्छताइले आइतबा निनेसिया सोताइले। नमस्ते। नेपालमा करिब 1.25 करोड बालबालिका छन्। अझै पनि नेपालमा बालबालिकाहरूको मृत्यु दर उच्च छ।
हामी काठमाडौँ इन्स्टिट्युट अफ चाइल्ड हेल्थ क्युट मार्फत बाल स्वास्थ्यमा काम गर्न चाहन्छौँ। डाक्टर भगवान कोइरालाको भोगाई र अनुभवको आत्मवृत्तान्त पुस्तक हृदयको विशेष संस्करण उहाँको हस्ताक्षरसहित बजारमा उपलब्ध छ, जसको सबै आय नाफा रहित संस्था कियोर्सलाई जानेछ। कियोर्सद्वारा 7 प्रदेशमा स्थापना हुन गइरहेको बाल अस्पतालमध्ये दमकमा चाँडै सञ्चालनमा आउँदैछ भने काठमाडौँको बुढानीलकण्ठमा निर्माणाधीन छ। हरेक नेपाली बालबालिकासम्म गुणस्तर स्वास्थ्य सेवा पुर्याउने उद्देश्य रहेको यस परोपकारी कार्यमा सहभागी हौँ र कियोर्सको स्थापनामा सहयोग गरौँ। म्याम, तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ, किन? जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता। नेपालको पहिलो फाइनेन्स नेपाल फाइनेन्स, सेवामा निरन्तर हामी। मेरो विश्वास, मेरो निरन्तरता, जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। नेपाल फाइनेन्स लिमिटेड। दिपा लिपा लस्कुसा आ देशौं पिनिया बुख सिरिया पुलाहामा राष्ट्रपति बसर अल असद वया परिवार मस्को थ्याङ्कुगुदु क्रेमलिनिया स्रोत या तो उद्धृत यासे रूसिया सरकारी समाचार एजेंसी RIA न आइतबार जानकारी बिगुदु सूत्र या कथ रूस इमित मानवीय आधारे शरण बिगुदु रूस सिरिया संकट या राजनीतिक समाधान या समर्थन यानागुओ संयुक्त राष्ट्र संघ तत्वाधानी वार्ता हाकन न्याकेमागु आवश्यकताएकागु धागुदु लितानी खुसिया दक्षिण क्षेत्रे लेबनानिया सेना परिचालन यायत मन्त्री परिषद स्वीकृत बिगु लेबनानिया सूचना मन्त्री जियाद माकरी जानकारी बिगुदु वेकल लेबनानिया सेना दक्षिण पाखे थगु सेना छेकेगु ज्या न्यागुगु हो सेना या त गुहाली कथ आपालो उपकरण कर्मचारी हो आपूर्ति छया हगु जानकारी बियादुगुदु वेकल ध्वस्त भवन या भग्नावशेष चिकेगु हो दक्षिण पाखे लागा क्लस्टर बम मुक्त याएको जानकारी बियादिगुदु मन्त्री परिषद या बैठक युद्ध शेङ्कुगु छे पुनर्निर्माण याएको मस्यौदा कानुने न सहमति यागु ख लेबनान सिरिया लिसे या उत्तरी हो पूर्वी सामाने थगु सेना तैनाथ यागुदु लेबनान सिरिया लिसे या उत्तरी हो पूर्वी सीमा थगु सेना तैनाथ यागुदु दक्षिणी लेबनानिया टायर सहरे जुगु मन्त्री परिषद या विशेष बैठके बोत्तिकाए दुङ्का मकरी थुकिया घोषणा यागु ख गोकी लेबनानिया प्रधानमन्त्री नजिब मिकाटी इजरायल युद्ध विराम सम्झौता निरन्तर उल्लङ्घन याना चोङ्गु अन्त्य याना कब्जा पाखे लिचिले त अन्तर्राष्ट्रिय समुदाय या त आह्वान याना दिगु ख आ नेवाख्य साहित्यकार भाषासेवी महेशमान डङ्गोल्या निगुगु छता प्याख साहित्यकार भाषासेवी महेशमान डङ्गोल्या निगुगु छता प्याख सफु अमूर्त किपाया छगु ज्याजोया दथुई मु पहा साहित्यकार निर्देशक रमेश काजी स्थापित पित बोज्या याना दिल साहित्यकार समालोचक नारद वज्राचार्य या सभानाय सुई न्यागु थुगु ज्याजोस विशेष पहा कथ नेपाल भाषा मंका खलयान्नाय रमेशमान पियाओ सफुया द्यव किपाचोमी चित्रकार राजमान महर्जन झागु ख थुगु ज्याजोस मु पहा रमेश काजी स्थापित छदा प्याख चोया जक मगा मञ्चन जुल धासा जक थुकिया अझ महत्व दैगु ख कना दिल नाटक अथवा प्याख र्यो चोजको चेगो पुनियुगति चाहिँ साहित्य विलम्ब हो वो डबली उना हुइकिमा अले अलु डबली हुइकुपति स्वेउ बुन्यु स्यान अझ स्वेउ विदाख हो अतिहे याना विशेष पहा रमेशमान पिया पिदगु सफु या त गथे याना बजार व्यवस्थापन याएफै दैगु खेन बिचा याए मागु धया दिल अनि चोलिन चोया ढुक्ति टेटे खसाला वो चोसायो छुए म तोल दु मुक्त वला पिने यथेमा सुन साडक मगु पि जिपे थ्याबि मुन्टेसन कोइ त फलाना चो सकुल पनि बहजु बुनमा थयु पति चीज त मार्केटे वो गहना चाहिने संचार माटे म प्याउने कुकी जिन्स पेबले जसन चुटा मोटर सेम बगा चोमी महेशमान डङ्गोल प्याख गु कथा सृजना याना धका अनुभव कना दिल छिनिरन्यो 1133 थर्डको संसार पिदन का अले वो
प्यावाय ढुङ्गा प्रेममोहन शिल्पा के त ल्या ढुङ्गा वो सबै त लिपा जिला बाख कविता मे मलाई मे न बिरा कलम झ्याक्चुनौ ख त जित नै सम्पादक फुनिले नाटक जग फुनि हुन्छ उया लिपा ए जोली फुनिले त्वे बेला माया माला माथा उ चाहिँ सवाल वे महु ए तु त उनले त जिन्दगी दिन थुकु नाटक खाउला अले थो अले नाटक बिराइ सफु प्यामु होइचौ अले हाना खुसी चाहिँ नि थो प्रेममोहन शिल्पा नाटकै पा अले थो नाटक सफे प्यामु ल्या हाना पवित्र थङले नाया वो बुथिम पवित्र कसाना ख्या थे नि थे नाटक में ल्या थो चाहिँ शिल्पा फिल्म पाके दाइवट यावर गाछगा थने चाहिँ ख्या थे नि थे त इदु मला अठपन ढाला न के दातामन कृष्ण मोली आत्मा चाहिँ मला सराजिला ते अनि अन बिचावला अले का तो सपु ल्या खाक्त सान जेरी मा ल्या पिका न चाहिँ हिउ जिनि र देंगला न पैसु प्याओ उन पिका थरे मे पिनो न प्याइ तुन लु थे बर्से ला टुक्त चाहिँ नि तो खाओला चोमिया नापा थथगु संसार सफु पिदंगु खसा उगु सफुया त प्रेम मोहन शिर्पाल छ्यापिउगु ख नेपा बुखे हाकन छको पल्ख दिपा म्याम तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ किन? जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता। नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी। मेरो विश्वास मेरो निरन्तरता, जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। नेपाल फाइनान्स लिमिटेड। नमस्ते। नेपालमा करिब 1.25 करोड बालबालिका छन्। अझै पनि नेपालमा बालबालिकाहरूको मृत्युदर उच्च छ। हामी काठमाडौँ इन्स्टिट्युट अफ चाइल्ड हेल्थ कियोच मार्फत बाल स्वास्थ्यमा काम गर्न चाहन्छौँ। डाक्टर भगवान कोइरालाको भोगाई र अनुभवको आत्मवृत्तान्त पुस्तक हृदयको विशेष संस्करण उहाँको हस्ताक्षर सहित बजारमा उपलब्ध छ, जसको सबै आय नाफा रहित संस्था कियोर्चलाई जानेछ। कियोर्चद्वारा 7 प्रदेशमा स्थापना हुन गइरहेको बाल अस्पताल मध्ये दमकमा चाँडै सञ्चालनमा आउँदैछ भने काठमाडौँको बुढानीलकण्ठमा निर्माणाधीन छ। हरेक नेपाली बालबालिकासम्म गुणस्तर स्वास्थ्य सेवा पुर्याउने उद्देश्य रहेको यस परोपकारी कार्यमा सहभागी हौं र कियोर्चको स्थापनामा सहयोग गरौं। You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. दिपा लिपा हकन छको लस्कुस आकाश ख्या बुख आइतबार जुगु इंग्लिश प्रिमियर लीगे कोल पाल्मर या निगु गोल्या गुहाली चेल्सी टोटनह्याम या त 4-3 गोल बुकुगुदु एन्जो फर्नान्डिज निर्णायक गोल यागु खसा चेल्सी निगु गोल डाउन याना कासा त्याके त तालागु ख थो विजय लिसे चेल्सी न उपाधिया धेदे बल्ला दुथ्यागुदु व झिन्यागु कासा मिता सुई छगु ल्या हगु दुसा लीग तालिका निगुगु थासे दु शीर्ष थासे लाना चोंगु लिभरपुल सिवे पेंगु ल्याख जग लिउने लागुदु नेपा बुख पाखे उज फनेन्य हाकन छको थौया मुमु बुख भ्रष्टाचार नियन्त्रणे राज्य अझ सक्रिय जुई मागु आवश्यकता दुगु उपप्रधानमन्त्री सिंह धापु शान्ति सुरक्षा सुदृढ यायत छुन कथया सहमति मयाएको गृहमन्त्री धापु अर्थमन्त्री व अमेरिकी सहायक विदेश मन्त्री लु तथुई आर्थिक गुहाली अपयकेको बारे सहलह लेबनान्या मन्त्री परिषद लितानी खुसिया दक्षिणे सेना परिचालन यात चेल्सी टोटनह्याम यात 4-3 गोल बुकल नेपा बुख आयत कोचाल आयत ब्या नेपा टिभी सोया चुनादिस सुभा
Rabobank, a reason for your success.